टीवी सीरियल अनुपमा का बुधवार के एपिसोड काफी एंटरटेनिंग होखे वाला बाटे, लेकिन फैंस एक्साइटेड बाना अपकमिंग एपिसोड में आवे वाला चीज के लेके। अनुज कपाड़िया की शादी से लेकर रियलिटी शो में अनुपमा के जीत तक ऐसा कई गो सवाल बाटे जेकर जवाब फैंस जानल चाहता ना। यही बीच मेकर्स अपकमिंग एपिसोड का स्पॉइलर वीडियो जारी कर दिल बाना, जेमे एक बार वनराज शाह और अनुपमा के आमने सामने आवत देखल जा सकताटे। सीरियल के 17 अप्रैल 2024 के एपिसोड के आखिर में दिखावल गइल बा कि बापूजी के ई बात पता चल जाता कि अनुपमा भी अनुज के मिस करतली और बार बार अपने पति के केहू और के साथ देख नहीं पावत। फिर ऊ प्रोमो वीडियो दिखावल जाता जेमे वनराज शाह पूरे परिवार के साथ अमेरिका से भारत वापस जाता न। गईले से पहले पूरा परिवार एक साथ तस्वीर खिंचावताटे और सब लोग एक दूसरे से गले मिल के भावुक होता ना। लीला बा कहतली कि आज समझ में आवता कि परिवार से दूर गईल कितना मुश्किल होला। अनुपमा उनकर बात में आपन बात जोड़ते हुए कहतली कि बड़ों का खुशियाँ बच्चों से होला और बच्चों का खुशियाँ बड़ों से होला। जब सबके पॉजिटिव बात करत रहेला तब्बे अनुपमा का मुलाकात वनराज शाह से होला, जब हमेशा की तरह जलील करल बात और मनहूस बात करे खातिर और माहौल खराब करे खातिर जानल जाना। वनराज शाह अपने एक्स वाइफ अनुपमा से कहे ना कि हम तो ना जा पाए, लेकिन तू अनुज कपाड़िया की शादी में जरूर जइह। वनराज शाह अनुपमा से कहे ना कि लोग कन्यादान करेला, तू पतिदान कइले का नया रीत शुरू करिह। जवाब में अनुपमा कुछ ऐसा कहली जैसे वनराज शाह के मिर्ची लग जाला। अनुपमा कहली हम पतिदान करब चाहे नहीं, लेकिन तू डिम्पी का कन्यादान जरूर करिह, वरना हमके बेकार में अहमदाबाद आग पड़ी और तो के अच्छा ना लगी। आपके बता दी कि वनराज शाह अचानक से डिम्पी की शादी का मन बना ले बाना, लेकिन उ चाहत ना कि सारा रीति रिवाज भारत में होखे। अनुपमा और काव्या के एकरे पीछे वनराज का कोनो चाल नजर आवताटे। वैसे ए स्टोरी पर आपका का कहे कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही ABV भोजपुरिया।